के जान गए तो भइल का। अरे आई हो दादा, अरे आई हो दादा, नारी बनेले नगिनिया, आई हो दादा। माया के बाजार में, माया के बाजार में, माया के बाजार में भी केले सारी दुनिया, आई हो दादा, नारी बनेले नगिनिया। अब उ नाम मेहरारू तुरंत नागिन हो गए। राजा विक्रमादित्य खड़ा हो गए, कहने बाप रे बाप, अब ही क्या करी। अब का राजा विक्रमादित्य देखलन, जब वो मेहरारू से नागिन बनल तो भइल का। नैया पर चढ़ के आवत रहल नर नारी। बगल में खड़ा होके नागिन फुफकारी। नदी बाए बाबू, वही जंगल के एक किनारे नदी बा, जौने में पुल पुलिया नहीं खे, जेके जाए के बाद नाई पे पार होके के बाद एगो नाई पर 20 लोग सवार हवन, मर्द मेहरारू मिल के। आजे नाई पर बैठ के जात हवन आधा धारे बाबू, बगलिया में जाके वो नागिन लगल फुफकारे। डर बड़ा बाउर होला, इतना बाउर कि पूछी मत। यही रास्ते जात है ना, एगो पानी है अगर आ गए तो बोली तो निकली ना, लेकिन लोग भागी जाई। मुँहे से ही बोली ना निकली कि साफ हो साफ हो। डर बड़ा खतरनाक होला। तो वही तरह डर के नाते जब एक तरफ लोग भइल तब भइल का। मरी गई लोग डूब गई नेवारिया। राजा जी गुस्सा में अरे लाल भाई बदानिया, राजा के साधुआ के भेष होके, साधुआ के भेष होके निकले ठगिनिया, आई हो दादा, नारी बनेले नगिनिया। डर के नाते 20 लोग एक तरफ भइलन, नाई के बैलेंस बिगड़ल, नाई पलट गई, 20 लोग वहीं मर गईलन। धीरे धीरे घाटे तक राजा विक्रमादित्य भी आ गईलन। अब उन नागिन से साधु के भेष बना के जेब बाहर निकलन। राजा विक्रमादित्य हाथ पकड़ के म्यान से तलवार निकाल के और साधु बाबा के गर्दन पे लगा के कलन की, ए बाबा तू बतावा के हवा। बड़ा अनर्थ कैला। साधु बाबा कहला कि सही बात बा राजा, जौन तू कहत हवा वो सही बा। राजा विक्रमादित्य कहला भालू रहला, भालू से मेहरारू भैला, दोनों भाई के जान चल गई। मेहरारू से नागिन भैला, यहाँ 20 लोग चल गए। साधु बाबा कहला केहू के मरनी ना, जेके जौना विधा आए के जाए के रहल वही विधा जाए। तब बात के सुन के राजा विक्रमादित्य कहला कि हमार काल कैसे आई। बतिया के सुन के साधु बाबा कहला कि ए राजा साहब, आपो जब मरबा यही पानी के वजह से मरबा। बिरहा में टेरी की लाइन से होनहारी केहू के तारे ना टरी, अरे होनहारी केहू के तारे ना टरी, तब मुट्ठी बाढ़ गई बाजैबा हाथ पसारी। होनहारी केहू के तारे ना टरी,
अइला के बाद तो मुठियो बनल रहला, लेकिन गैला के बाद हो खुल जाला। और सम्मान की लाइन में जो बहुत देर से आप लोग और आप लोगों का सेवा भी ये कर रहे थे, आदरणीय सुभाष यादव जी जो हमारे गुरु जी के आप शिष्य हैं, बड़ा ही सुंदर एक पुष्प का हार और ये 500 रुपया देकर के आपने सम्मान किया। मंच के माध्यम से मैं बहुत बहुत प्रणाम करती हूँ। राजा विक्रमादित्य कहला कि अब शिकार ना होई, जब जाए के बाद जाए के बाद राजा विक्रमादित्य पूरी पलटन वापस लेके आ गइलन। चौथा पन बीत गईल, घरवा में एको लड़का ना हवन। फिर वही काल साधु का भेष बना करके आ करके कहा कि ए राजा, अरे हे देवी देवता में बड़ा सत्य होला, जा गंगा माई के घाट पे तनी आर पार के सेहरा मान दा, हो ना हो यहू बुढ़ौती में चौथा पन में तोहरे घरवा में एगो लड़का के किलकारी गुजे। राजा विक्रमादित्य बात के सुन के गंगा माई के घाट पर जाके, हे माई बुढ़ापा के लाठी दे दे, धन के वारिस दे दे, ये है कोहे के बाप। आज जब हमारा घरवा में बेटवा हो जाई तो आपके घाट पे आर पार के सेहरा करो। मनौती मान के आ गलन। धीरे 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 9 महीना के दिन बीतल, घर में एगो बेटवा के पैदाइशी भइल। पैदा भी भइला के बाद 2 साल के समय बीत गए। रानी कहली कि बेटवा बड़ा हो गए, ई बड़ा मनला पे मिलल हम, इनके तनी चलो सेहरा पूरा करब। रानी के बात मान करके गाजा बाजा के साथ राजा विक्रमादित्य गंगा माई के घाट पे मनौती के पूरा करे आवत हवन। वही काल बाबू जब पानी के अंदर गइलन, चेहरा साफ ना लौकल। फिर वही काल आवाज देते हैं कि बाबा, साधु बाबा कहला कि राजा जब ले लड़का के चेहरा साफ ना रहे तब ले मनौती ना पूरा होई। आज वो अंदर गइलन, पैर फिसलल, लड़का हाथ से छूटल। राजा विक्रमादित्य जब हाथ से लड़का छूटल, ले भैया दौड़ के जब ही पकड़त हवन लड़का, पैर फिसल गइल पानी के अंदर। राजा विक्रमादित्य बैठलन, तब से फिर गइलन तो अंतिम बार भइल। आखिरी लाइन से सम्मान मिला। अरे हवा छलकारी कहे बनेला पुजारी हो, अब देखनी हम तोहरा के नया नवा पसारी हो। ए भैया, जो आया है सो जाएगा। राजा रंक फकीर, कोई विमान पे चढ़ चले, कोई बंधा हाथ जंजीर। आखिरी लाइन बिरहा के, गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुणकारी। अरे स्वर्ग बसे चंद्रिका गुरु, अरे धन हो बलिहारी। होनहारी क्यों के तारे ना करी, तो सुमन राम निवास के रक्षक डमरू धारी।